सिंध जी सरसब्ज़ वादियुनि खजियनि जे बाग़नि ऐं मिटी जी ख़ुशबू सां भरपूर हिकु नंढड़े ॻोठ जो नालो हो नूरपुर। उहो ॻोठ पंहिंजी सादगी, मुहबत ऐं भाईचारे लाइ मशहूरु हो। हिते जा माण्हू महिनती हुआ, पर संदनि ज़िंदगियूं सादियूं ऐं वसीलनि खां महरूम हुयूं। उन ॻोठ में हिकु ग़रीब पर ईमानदार छोकिरो रहंदो हो, जंहिंजो नालो अली हो। अली पंहिंजी माउ सां गॾु हिकु नंढड़े कचे घर में रहंदो हो। संदसि वालिद केतिरा ई साल अॻु बीमारी सबबि वफ़ात करे वियो हो। अली जी माउ सिलाई करे ऐं ॿियनि घरनि में कमु करे संदनि गुज़र सफ़र हलाईंदी हुई। अली नंढपिण खां ई होशियारु ऐं समझदार हो। उहो स्कूल वेंदो हो, पर स्कूल खां पोइ बाज़ार में मज़दूरी बि कंदो हो, त जीअं घर जो ख़र्च हलाइण में मदद करे सघे। ॻोठ जा माण्हू चवंदा हुआ त हीउ छोकिरो वॾो थी कुझु ज़रूरु बणिजंदो। हिकु ॾींहुं ॻोठ में ख़बर पखिड़िजी वई त शहर खां हिकु वॾो वापारी अची रहियो आहे, जेको हिते कारखानो खोलणु चाहे थो। माण्हुनि में ख़ुशी जी लहर रोड़ी वई, छो त उन्हनि खे उमेदु हुई त खेनि रोज़गारु मिलंदो। वापारी जो नालो करीम बख़्श हो। हू मालदार त हो, पर चालाक ऐं ख़ुदगर्ज़ बि हो। जॾहिं हू ॻोठ में आयो त हुन माण्हुनि खे वॾा वॾा वाइदा कया। चयाईं, मां हिते कारखानो खोलींदुसि, अव्हां सभिनी खे कमु मिलंदो ऐं नूरपुर शहर खां बि अॻिते निकिरी वेंदो। माण्हू ख़ुशि थिया, पर अली खे ख़बर न हुई त हिन वापारी जी दिलि में ॿियो ई इरादो आहे। कुझु ॾींहं बाद करीम बख़्श ॻोठ जी ज़मीन घटि क़ीमत ते ख़रीद करणु शुरू कई। ग़रीब माण्हू लालच में अची पंहिंजी ज़मीन विकिणणु लॻा। अली जी माउ वटि बि हिकु नंढड़ो टुकड़ो ज़मीन हो, जेको संदसि मुड़ुस जे यादगार हो। करीम बख़्श जो माण्हू अली जी माउ वटि आयो ऐं चयाईं, ज़मीन विकिणी छॾियो, अव्हांखे सुठो पैसो मिलंदो। पर अली जी माउ चयो, हीअ ज़मीन मुंहिंजे मुड़ुस जी निशानी आहे, मां हिन खे विकिणणु नथी चाहियां। उन राति अली पंहिंजी माउ खे उदास ॾिठो। हुन पुछियो, अम्मा छा थियो आहे? माउ वाराणियो, पुटु, सभु माण्हू ज़मीन विकिणी रहिया आहिनि। जेकॾहिं असां न विकिरो कयो त शायदि असांखे तकलीफ़ थींदी। अली थोरो सोचियो ऐं चयाईं, अम्मा, जेकॾहिं ज़मीन असांजी इज़त ऐं यादि आहे त पोइ उनखे पैसनि लाइ न विकिणियो वे। अल्लाह साईं असांजी मदद कंदो। माउ पंहिंजे पुट जी ॻाल्हि ॿुधी मुतमइन थी वई। वक़्तु गुज़रंदो रहियो, कारखाने जी तइमीर शुरू थी वई, पर जल्द ई माण्हुनि खे ख़बर पई त कारखानो माहौल खे नुक़सानु पहुचाए रहियो आहे। दरिया जो पाणी गंदो थियणु लॻो, फसल सुकी वञणु लॻा। माण्हू परेशान थी विया। हू करीम बख़्श वटि विया, पर हुन खेनि धमकियूं ॾिनियूं। अली उहो सभु ॾिसी रहियो हो। हुन स्कूल जे उस्ताद सां सलाह कई। उस्ताद चयो, सच जी ताक़त वॾी हूंदी आहे। जेकॾहिं तूं हिमत करी त सच साम्हूं अची सघे थो। अली शहर वियो ऐं सरकारी ऑफिस में शिकायत दाख़िल कराए। हुन कारखाने जी गंदगी जा सबूत गॾु कया। केतिरियूं ई रातियूं हुन महिनत कई। आख़िरकार हुकूमत जा अमलदार ॻोठ में आया। जांच थी, साबित थियो त कारखानो ग़ैरक़ानूनी हो ऐं माहौल खे नुक़सानु पहुचाए रहियो हो। करीम बख़्श ते ॾंडु लॻायो वियो ऐं कारखानो बंदि कयो वियो। ॻोठ वारा ख़ुशि थी विया। सभिनी अली खे साराहियो। हुन जी माउ जे अखियुनि में ख़ुशी जा ॻोढ़ा हुआ। ॻोठ जे वॾेरे चयो, अॼु खां अली असांजो फ़ख़्रु आहे। हुन सचाई सां ॻोठ खे बचायो आहे। कुझु महीननि बाद हुकूमत ॻोठ में स्कूल ऐं साफ़ पाणी जो मनसूबो शुरू कयो। अली खे स्कॉलरशिप मिली त हू वधीक पढ़ी सघे। अली पढ़ियो लिखियो ऐं आख़िरकार माहौलियात जो माहिर बणियो। हुन पंहिंजे ॻोठ लाइ केतिरा ई सुठा कम कया। तो दोस्तों, उमेदु कयां थो तव्हांखे अॼु जी कहाणी असांजी पसंदि आई हूंदी। जेकॾहिं कहाणी पसंदि आई हुजे त वीडियो खे वधि खां वधि पंहिंजे दोस्तनि सां शेयर कयो। ऐं जेकॾहिं चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारंदा। मिलंदासीं हिकु नई वीडियो सां गॾु। तेसीं ताईं रखो पंहिंजो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़।